वेही रहो, ख़ैर आहे, को मसलो कोन्हे। वॾी महिरबानी, लख थोरा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सभ खां पहिरियां त मां इहो अर्ज़ु कयां, टीम खे हिकिड़ो अर्ज़ु कंदुसि, उन खां पोइ मां शहदाद कोट ऐं पूरे सिंध जे अंदरि या पूरे पाकिस्तान जे अंदरि जेके मसाइला आहिनि उन सां ॻाल्हाए, उन ते ॻाल्हाए करे आख़िर में उन जो हल हिकु मुनज़िम मुस्तक़बिल, असांजे बचड़नि जे मुस्तक़बिल खे संवारण जे उसूलनि ते ॿधल पार्टी जी शकिल में इंशाअल्लाह जेका उसूल पसंदि हूंदी, उसूलनि ते कॉम्प्रोमाइज़ न हूंदो, त कीअं इहो असांजे न सिर्फ़ु शहदाद कोट पूरे सिंध बल्कि पूरे पाकिस्तान जे लाइ हल सिर्फ़ु इहो ई आहे। पहिरियां हिकु ॻाल्हि करे वञा, जल्द में पंहिंजी ख़ासि मुहबत कंदड़ भाइरनि, नंढड़नि वॾनि खे, अदियुनि खे, सभिनीनि खे सोशल मीडिया जे थ्रू जेके ॿुधनि थियूं पियूं, त जॾहिं बि असां ते कोई बि तनक़ीद करे त जेकॾहिं उहा तनक़ीद बराए तनक़ीद थी लॻे तव्हांखे, उन में के लफ़्ज़ अहिड़ा इस्तेमालु कया विया आहिनि जेके अणवणंदड़ आहिनि तव्हांजे लाइ, उन्हनि खे जवाबु कॾहिं बि न ॾियो। छो जो उहे जॾहिं ॻाल्हाइनि था, तनक़ीद कनि था, हिकिड़ी तनक़ीद बराए तनक़ीद, त शायदि उन्हनि खे 5 माण्हू ॿुधंदा हूंदा। असां उन ते ॻाल्हाए करे अञा ॿियनि माण्हुनि खे ॿुधाए करे उन्हनि खे आवाज़ु ॾियूं था। ऐं ॿी ॻाल्हि इहा, जॾहिं तनक़ीद करण वारे ते जॾहिं तनक़ीद असां बि कंदासीं त पोइ फ़र्क़ु नाहे। ऐं तनक़ीद करण वारे जे लाइ दुआ कयो त अल्लाह उनखे बि हिदायत ॾे त जीअं उहो तनक़ीद बराए तनक़ीद न तनक़ीद बराए इस्लाह करे, ऐं इंशाअल्लाह कॾहिं न कॾहिं उहो असांजे टीम जो हिसो थींदो। हाणे शहदाद कोट जे अंदरि सभ खां पहिरियां त इहो अर्ज़ु कंदुसि, थोरो विच छॾियो त पोइ ते हीअं थी वञो, हीअं भरियो भले। शहदाद कोट जे अंदरि जेको हिन वक़्तु मसाला हलनि था पिया, उन्हनि में वॾो मसइलो हिन वक़्तु आबपाशी जे पाणीअ जो आहे। ज़रई ज़मीनुनि खे पाणी ॾियण जो हिन वक़्तु मसइलो आहे, जेको सॼे उमिरि हिननि वीचारनि खे जो 85 खां असां वटि हिकु सरकार क़ाइमु ॼण थी वई आहे, जंहिंखे न जेको आहे उन्हनि खे तव्हां हितां जा माण्हू वीचारा आम कुझु चई था सघनि, न उन्हनि खे वोट ॾेई पावर मां कढनि था, तॾहिं बि कीअं इलेक्शनियूं ख़रीद करे उहो पंहिंजा वोट ख़रीद करे आरो खां इलेक्शन फिराए था वञनि। आम माण्हू जो वोट काॾे वियो ख़बर ई कोन पई। बहरहाल उन जे अचण खां पोइ 2-3 सालनि ताईं माण्हू ख़ुशि हुया बि, मंझण बि मुराद आहे, पर पोइ ॼण को अहिड़ी सुती कंहिं विधी, क्या नज़र लॻी वई, कुझु माण्हू उन्हनि खे बि गॾु लॻा, जिन हिननि खे जन्नत जी राह खां छॾे करे शायदि हाणे मूंखे लॻे थो त ॾाढी ॾुखी राह ते वठी विया आहिनि। इहो हिसाबु ॾाढो ॾुखियो थींदो, क़यामत जॾहिं इहो हिसाबु ॾाढो ॾुखियो थींदो। सोचणु घुरिजे उन्हनि खे बि, हितां जे MPA खे, हितां जे MNA खे सोचणु घुरिजे त इहो हिसाबु कीअं ॾींदा, हितां माण्हुनि जूं आहूं कीअं क़यामत जे ॾींहुं। त हाणे त अॼुकल्ह त तव्हां चीफ मिनिस्टर भले तव्हांजे हथ में या सेक्रेटरियुनि सां ॻाल्हाए करे या नैब में पैसा भरे करे तव्हां जिंद छॾाए था अचो, क़यामत जे ॾींहुं कीअं जिंद छॾाईंदव? कहिड़ो उते नैब जो ऑफिसर तव्हां खां पैसा वठंदो जेको तव्हांजी जिंद अलाह खां छॾाए? कहिड़ो माण्हू उते तव्हां खां पैसा वठी जिंद छॾाईंदो? क़यामत जे ॾींहुं तव्हां वटि पैसा हूंदा छा? पैसा हूंदा बि न, छो जो क़बर में न खणी वेंदव। त इहे ॻाल्हियूं सोचणु घुरिजनि। बहरहाल उन खां पोइ हिकिड़ो वॾो में वॾो मसइलो, हर माण्हूअ खे मसइलो आहे, हर माण्हूअ खे कंहिं न कंहिं तरीक़े सां उन्हनि खे ख्वार ऐं उन्हनि जी ज़िंदगी खे मुश्किल बणायो वियो आहे। सभ खां वॾो मसइलो असांजे हारियुनि खे, नंढड़नि आबादकारनि खे, वॾनि आबादकारनि खे, उन्हनि
जियो पानी बंद करे सैफुल्ला कैनाल जी वारे कैनाल जी खीरतर कैनाल जूं घाटियूं न कराए उन्हनि जा पैसा खाई करे हितां जे माण्हुनि जो जेको जीअण जो सहारो आहे अन्न ऐं फसल उनखे तबाह कयो वियो आहे। त हे हितां जा माण्हू जेके आहिनि असांजा वीचारा 15 अलाए 20 सालनि खां पोइ हिननि खे पार्टी में लिया हिन साल उहो बि असां जॾहिं सेक्रेटरी सां मिलियासीं ख़त लिखियासीं चीफ जस्टिस के सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस के चीफ मिनिस्टर के चीफ सेक्रेटरी इरिगेशन जे सेक्रेटरी के 2 दफ़ा मुलाक़ातूं कयूंसीं उतां लाइव आयासीं 4 महीना पहिरियां इहो कमु शुरू कयोसीं तॾहिं वञी खाटियूं थियूं आहिनि त पाणी बि अची वियो आहे पर वरी हिकिड़ो पंहिंजो इंजीनियर विहारे छॾियो अथऊं उनखे बि इंशाल्लाह हाणे मां वेंदुमि कराची त हटाईंदासीं उन जे ज़रिए पाणी रोकियो थो वञे जेके मनपसंद आहिनि उन्हनि खे मिले थो जेके पसंदि न आहिनि उहे शाखूं लावारिस आहिनि। इहो हिसाबु कीअं ॾींदो क़यामत जॾहिं न ते सोचो। उन खां पोइ गंदगी जो मसालो बिजली जो मसालो गैस जो मसालो रोड रस्ता नालियूं तालीम तबाह इस्पतालूं तबाह इस्पताल में इलाज कराइण वञ त कोरोना खणी था अचूं जेकॾहिं इलाज कराइण वञूं त उते ॿियूं बीमारियूं खणी था अचूं इस्पतालनि में बिस्तरा कोन्हनि जनरेटर इन्हनि MPMN जे बंगलनि ते पिया आहिनि माना कहिड़ो शोबो आहे जेको तबाह न कयो अथऊं ऐं इहो सिर्फ़ु शहदाद कोट जो असरु कोन्हे पूरे सिंध जो असरु आहे। पंजाब था वञूं त लॻे थो त मुल्क खां ॿाहिरि निकिरी आया आहियूं पंजाब वञणु मुल्क खां ॿाहिरि लॻे त असां एॾा बदकिस्मत त हूंदासीं न पंजाब बि ॾुतड़ियल आहे ईअं न आहे त को पंजाब ठहियल आहे पर सिंध जे मुक़ाबले में जॾहिं पंजाब था वञूं ईअं थो लॻे त मुल्क खां ॿाहिरि विया आहियूं माना एॾा बदनसीब रहिया आहियूं असां वटि वॾो में वॾो जेको मसइलो जेको न सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी असांखे ॾिनो आहे बल्कि हर पार्टी ॾिनो आहे उहो इहो आहे त असांखे ॿियनि मसइलनि में त घेरे छॾियो अथऊं तालीम असांजी तबाह स्कूल असांजा तबाह अस्पतालूं असांजियूं तबाह पुलिस असांजी तबाह उन्हनि खे पंहिंजे बंगुलनि जो चौकीदार ॼण करे छॾियो हुजऊं पंहिंजी फ़ोनियूं थियनि थियूं त SHO उथे थो न त नथो उथे अहिड़े क़िस्म जी पुलिस ठाहे छॾी अथऊं जो उहा आवाम दोस्त हुजण जे बदिरां आवाम दुश्मन थी चुकी आहे। मां ईअं ज़रूरु चवंदो हलंदुसि त पुलिस इदारे में बि तमामु बहितरीनु माण्हू आहिनि ईअं न आहे त उते कोन्हनि बहितरीनु माण्हू तमामु घणा आहिनि पर जेके ज़ालिम आहिनि उहे राज था कनि। मां हमेशह चवंदो आहियां दुनिया में 2 क़ौमूं आहिनि ज़ालिम ऐं मज़लूम पुलिस जे अंदरि बि ज़ालिम ऐं मज़लूम आहिनि ज़ालिम घटि पर मज़बूत छो जो पाण में ॿधल आहिनि मज़लूम तमामु घणा पर कमज़ोर छो त पुलिस जे अंदरि बि जेको हुक्मरानी हमेशह जेका कई आहे हर इदारे में भले उहो मुख़्तियारकारी इदारो हुजे पुलिस जो इदारो हुजे म्यूनिसिपल कमेटी हुजे तव्हांजो इरिगेशन जो हुजे ज़राअत जो हुजे तालीम या सिहत को बि खातो खणो तव्हांखे उते ज़ालिम हुक्मरानी कंदे मिलंदो मज़लूम उन्हनि ऑफिसनि में बि वेठा आहिनि आर्मी में बि ज़ालिम ऐं मज़लूम आहिनि आर्मी जे अंदरि बि 4 खां 5 रुगो जनरल मुल्क ते कब्ज़ो करे ॼण वेठा आहिनि बाक़ी 7-8 जनरल बि मज़लूम आहिनि ब्रिगेडियर बि मज़लूम आहिनि कर्नल लेफ्टिनेंट कर्नल मेजर ऐं कैप्टन बि ऐं सिपाही सूबेदार नायक सेकेंड लेफ्टिनेंट इहे वीचारा सभु मज़लूम आहिनि। मूंखे ॿुधायो त इहो कहिड़ो इंसाफ़ आहे जो हिकिड़ो 30 सालनि जी सिपाही सर्विस ॾिनी आहे उहो जॾहिं 20 सालनि जो दोस्त हिकु नौजवान अचे थो सेकेंड लेफ्टिनेंट थी उहो बि महिनत सां अचे थो 20 सालनि जी सर्विस वारो सलाम थो करे किथां जी इहा इंसाफ़ आहे। जेकॾहिं हिकिड़ो जनरल उहो बि राहिल शरीफ़ जॾहिं रिटायर थो थिए त 25 एकड़नि जो हिकिड़ो प्लाट थो मिलेसि जेको 30 करोड़ रुपए जो 1 एकड़ आहे किथां जो इंसाफ़ आहे मेजर खे या कैप्टन खे छा थो मिले
सिपाही खे छा थो मिले? वरी जॾहिं कंहिंजी कल थी थिड़े, आर्मीअ ते हमिलो करिणो आहे लफ़्ज़ी या दहशतगर्दी वारो, त उहो सॼी आर्मी ते था कनि। ऐं जंहिंमें इहे आम वीचारा असांजा सिपाही बि अची विया जेके 25,000 पगार वठी पंहिंजो घर बि न हलाए सघंदा आहिनि। कैप्टन जॾहिं ॾिसंदो ग्रेड जो ऐं असिस्टेंट कमिश्नर बि 17 ग्रेड जो, त मां वटि हिकिड़ी सरकारी गाॾी बि कोन्हे असिस्टेंट कमिश्नर जा केॾा शान शौकत आहिनि, या हिकिड़े जनरल जा, या हिकिड़े राहील शरीफ़ या कमर बाजवा जा केॾा शान शौकत आहिनि, असांखे छो नथा मिलनि? आर्मी जे अंदरि बि ज़ालिम मज़लूम आहिनि। जेकॾहिं कंहिंजी कल थी थिड़े त दहशतगर्दी था कनि, तॾहिं बि वीचारो मारनि शहीद जेको आहे 25,000 कमाइण वारो सिपाही था शहीद कनि। उहो वीचारो यतीम, उनजा ॿार, उहो शहीद, उनजा ॿार हाणे ख़बर न आहे उहे अलाए काॾे वेंदा। जेकॾहिं बॉर्डर ते कोई शहीद थो थिए त बि सिपाही, सूबेदार, नायक, कैप्टन, मेजर, कर्नल, ब्रिगेडियर वध में वधि। खोड़ वीचारा अहिड़ा माण्हू शहीद थियनि था जेके जनरल थियण वारा हुया, पर उहे शहीद थी था वञनि। त इहा ॻाल्हि बि सम्झो हर हंधि ज़ालिम मज़लूम आहिनि। त असांखे जेको वॾो में वॾो मसइलो इन्हनि ज़ालिमनि ॾिनो आहे, उहो इहो ॾिनो आहे त असांखे इहा ॻाल्हि सम्झाई वई आहे त लीडर तव्हां नथा थी सघो। तव्हांखे तालीम तबाह करे, तव्हांजी सिहत तबाह करे, हर शइ तबाह करे, इहो एतमाद तव्हां खां खसियो वियो आहे त तव्हां शायदि कॾहिं कंहिं पार्टी जा लीडर थी था सघो, ऐं मुल्क लाइ था सघो। मां तव्हां खां हिते वेठलनि खां पुछां त छा तव्हां मां कोई प्राइम मिनिस्टर थियण जो सोचे थो? चवंदा नथा सोचूं। तव्हां मां कोई सोचे थो? इहो छाजे करे? इहो इन जे करे जो तव्हांखे हिकिड़े निज़ाम जे तरीक़े सां, हिकिड़े सिस्टमेटिक तरीक़े सां तव्हांजे दिमाग़नि मां तव्हांजो इहो एतमाद खसियो वियो आहे। तव्हांखे इहो ॿुधायो वियो आहे त लीडर सिर्फ़ु तव्हांजो हिकु ख़ानदान मां थींदो। पहिरियां 2 ख़ानदान हुया, हाणे 3 बि असांखे प्राइम मिनिस्टर जी शिकिल में मिलियो आहे। 24 सालनि खां प्राइम मिनिस्टर साहब खे इहा ख़्यालु कोन्हे त मां जो अॼु अला हयाती ॾेसि पाण सुठो माण्हू आहे, मां कंहिं दौर में वॾो फैन हुयुसि, अला हयाती ॾेसि, पर जो गुज़ारे वञे अॼु त पार्टी केरु हलाईंदो? को हिकिड़ो माण्हू आहे जंहिंजे पुठियां पार्टी बीहंदी? मरहूम रसूल बख्श पलीजो साहब अला जन्नतुल फिरदौस में जगह ॾेसि। तव्हां मां कंहिंखे ख़बर आहे? कल्ह मूंखे आकाश ॿुधायो त केरु आहे, पर उनजी पार्टी जो प्रेसिडेंट केरु आहे कंहिंखे ख़बर आहे? कंहिंखे बि ख़बर न आहे। जेकॾहिं ठाहिनि आहे लीडर त ख़बर हुजे हा न अॼु। माना हे असांखे पार्टियूं जेके आहिनि बच्चा त ॾियनि थियूं पर लीडर नथियूं ॾियनि। बच्चा त मेहूं बि ॾींदियूं आहिनि, लीडर ॾियो त ख़बर पवे। त इंशाअल्लाह इन्हनि मसइलनि जे हलनि जे लाइ असांजे ॾुतड़ियल रुञल धरतीअ जे माण्हुनि जे लाइ, उन्हनि जे हक़नि जी हासिलात जे लाइ असांजो जेको हल आहे उहो इहो आहे त असां हिकु अहिड़ी पार्टी ठाहियूं जंहिंमें 2 शयूं सभ खां अहम इहे ज़रूरु हुजनि। ॿियूं शयूं त खोड़नि, पर 2 अहम तरीन शयूं आहिनि, उहे ज़रूरु हुजनि। जेके असांजे जेके सियासत खां परते पियल नौजवान औरतूं ऐं मर्द आहिनि या बुज़ुर्ग आहिनि, उन्हनि खे बि असांखे सियासत में वठी अचण जे लाइ तमामु इहे 2 ॻाल्हियूं अहम साबित थींदियूं। कहिड़ियूं? हिकु, नंबर 1 त मंशूर असांजे मफ़ाद ते न, ख़ानदान ऐं पाड़े वारनि या रिश्तेदारनि जे मफ़ाद ते ॿधल न, बल्कि हिन सॼे अवाम, पर अञा हिन अवाम खां बि ईंदड़ नसलुनि जे हक़नि जी हासिलात, उन्हनि जी बका जी जंग, उन्हनि जे मुस्तक़बिल खे संवारण ते ॿधल मंशूर हुजे। जेको मंशूर अहिड़ो हूंदो, अहिड़े उसूल ते ॿधल हूंदो जेको चवंदो त इलेक्शन खटण, इलेक्शन जे लाइ जिदोजहद करे विढ़ी पंहिंजी
मरण माराइण ऐं इलेक्शन खे खटण पंहिंजो मक़सद सम्झण हिकिड़े आम सियासतदान जो कम त थी थो सघे, पर हिकिड़े लीडर जो नथो थी सघे। इलेक्शन भी विढ़ंदासीं, इंशाल्लाह खटंदासीं भी, पर इलेक्शन खटण मक़सद न हूंदो। हिन नस्लनि जी आज़ादी, हिन नस्लनि जी हिन वडेर के निज़ाम मां आज़ादी, हिन नस्लनि जी भलाई, हिन नस्लनि जी तालीम सेहत ऐं आबपाशी ऐं ज़राअत जी भलाई ऐं उहा आज़ादी, हिन नस्लनि खे हिकिड़ा लीडर ॾियण जी आज़ादी, उहा उन्हनि ते मंशूर बदल हूंदो। जॾहिं अहिड़ो मंशूर हूंदो त इंशाअल्लाह सियासत खां परते पयल हर औरत ऐं हर मर्द, नौजवान हुजे चाहे बुज़ुर्ग हुजे, उहे सियासत में ईंदा ऐं इन्हनि नस्लनि जी बका जी जंग, इन्हनि नस्लनि जी बका जी जंग ते विड़ी करे हिक न हिक ॾींहुं जे अॼु असां इलेक्शन नथा खटूं, असांजा बच्चा नथा खटनि, त ख़ैर आहे उन्हनि जा बच्चा खटंदा, ऐं उन्हनि जा जॾहिं बच्चा खटंदा त उहे इलेक्शनियूं साफ़ ऐं शफ़ाफ़ हूंदियूं, उहे इलेक्शनियूं लीडर ॾींदियूं, उहे इलेक्शनियूं सच्चा माण्हू ॾींदियूं, उहे इलेक्शनियूं अहिड़ा लीडर ॾींदियूं जंहिंजो असां अॼु ख़्वाब ॾिसूं था। अहिड़ो मंशूर जेको ॿिनि ॿिनि लाइननि ते पंहिंजूं ॿ ॿ ॻाल्हियूं करे 5 पेजनि ते ॾेई करे या 2 पेजनि ते ॾेई करे मंशूर न ठाहींदी पार्टी। अहिड़ी मंशूर उहो हूंदो जेको तालीम, सेहत, ज़राअत, आबपाशी, पुलिस जी इस्लाह, असांजी टैक्स छा हुजे, बजट कहिड़ो हुजणु घुर्जे, औरतुनि खे हक़, उन्हनि जी हिकिड़े उन्हनि जी तालीम जा हक़, उन्हनि खे सेहत जा हक़, उन्हनि खे जान सां न मारण जा हक़, उन्हनि खे इज़हार जी आज़ादी जा हक़, उन खां अलावा माइंस एंड मिनरल्स आहिनि, स्मॉल इंडस्ट्रीज़ आहे, लार्ज इंडस्ट्रीज़ आहे, इन्हनि सभिनी ते ॿधल न सिर्फ़ 2-3 लाइनियूं हूंदियूं, पॉलिसी ॾींदी। पाकिस्तान जी पहिरीं पार्टी हूंदी, पाकिस्तान जी पहिरीं पार्टी हूंदी जेका पंहिंजे मंशूर में इन सभिनी मुद्दनि ते ऐं जेके रहिजी विया, जीअं खुराक जो इदारो आहे, इन्हनि ते सभिनी ते मंशूर में पॉलिसी ठाहे ॾींदी। शायदि असांजो मंशूर 300 पेजनि खां मथे थी वञे, ऐं उहो मंशूर हर हिकु असांजे लीडर खे रटियल हूंदो। इंशाअल्लाह उहो असांजो हर हिकु लीडर असांखे उन मंशूर ते अॻिते वठी हलंदो, जंहिं ते को कॉम्प्रोमाइज़ न हूंदो, जंहिं ते कंहिंसां बि उसूल ते ठाह न थींदो। उसूल पहिरियां, पंहिंजो या ॿियनि जो फ़ाइदो पोइ। इन में वॾो जेको अहम जुज़ आहे मंशूर जो, उहो आहे त पार्टी जमहूरी हूंदी। जॾहिं पार्टी जमहूरी हूंदी त छा थींदो, लीडर पैदा थींदा। जमहूरी कीअं हूंदी, इंशाअल्लाह साल जे अंदर हर उहिदे ते इलेक्शन थींदी, हर उहिदे ते इलेक्शन खटी मेंबरनि खां वोट वठी लीडर ईंदा। 5 सालनि जे अंदर इंशाअल्लाह पंहिंजे उहिदे तां बि मां इस्तीफ़ा ॾेई करे उन ते इलेक्शन कराईंदासीं, ऐं उन ते मां न बीहंदुमि त जीअं ॿियो लीडर अचे। छो जो ज़रूरी न आहे त हिकु माण्हूअ ते, बल्कि इहो ग़लति आहे त हिकु माण्हूअ ते असां वरी जीअं हिकु भुट्टे साहिब ते, हिकु बीबी साहिबा ते, हिकु इमरान ख़ान ते, हिकु रसूल बख्श पलीजो ते, हिकु अयाज़ लतीफ़ पलीजो ते भाड़े वेठा आहियूं। ईअं हिकु माण्हू ते न आहे भाड़णो, जो उहे गुज़ारे था वञनि त सॼी क़ौम ॾुतड़ियल लॻी पई आहे, हेॾे होॾे थी वाजाईंदी वञे त हाणे असां काॾे वञूं। त जॾहिं असां मरंदासीं तव्हांखे परेशानी न हूंदी, तव्हांजो ॿियो लीडर उते ई बीठो हूंदो।
बैरिस्टर अख्तर जब्बार जिंदाबाद, बैरिस्टर अख्तर जब्बार मजलूमन जो यार, बैरिस्टर अख्तर जब्बार जिंदाबाद। उन खां अलावा जॾहिं इहो एतमाद असांजे नौजवान औरत ऐं मर्द खे ईंदो त असां बि हिकिड़ी पार्टी जा लीडर थी था सघूं, त उन खां पोइ छा थींदो? उन खां पोइ इहो थींदो त असांजी पार्टी लीडर पैदा करण वारो इदारो बणिजी वेंदी, जेके कंहिं हिकिड़े माण्हू जी ज़रूरत न हूंदी। उन पार्टी में हिकु हिकु माण्हू लीडर हूंदो। हितां जो मज़दूर हारी गॾे गॾे हलाइण वारो, हिकिड़ो नंढड़ी नौकरी करण वारो, हिकिड़ो दुकानदार नंढो धंधो करण वारो, वॾो धंधो करण वारो, हिकिड़ो चाट खपाइण वारो, जे क़ाबिलियत अथसि त उहो असांजी पार्टी जो लीडर थी थो सघे। इहा पार्टी इन्हनि उसूलनि ते बदल पार्टी, सिर्फ़ इन्हनि उसूलनि ते बदल पार्टी ई हिन शहादत कोट जे मसइलनि जो हल आहे, हिन सिंध धरतीअ अमड़ जे मसइलनि जो हल आहे, ऐं हिन पाकिस्तान असांजे वतन जे मसइलनि जो हल आहे। ऐं इहो हल असांखे हिकु राति, 5 रातिनि, 5 महीननि या 5 सालनि में न मिलंदो। जेकॾहिं हिकिड़ो घर खंडर बणियल हुजे, मां ठेकेदार खे सॾु करे चवां त हे मूंखे ठाहे ॾे, जल्दी ठाहे ॾे, मूंखे चवे साईं 5 ॾींहंनि में तो ठाहे ॾियां, उहो कमु पक्को हूंदो या जुगाड़ी हूंदो? जेकॾहिं 62 सालनि खां 1958 खां हे मुल्क पोइ वेंदो विया, 62 सालनि खां जेकॾहिं हिकिड़ो मुल्क ॾुतड़ियल लॻो पियो आहे, जंहिंजे ॾुतड़ण जो बुनियाद हिकिड़े डिक्टेटर विधो, जेकॾहिं इहो ॾुतड़ियल लॻो पियो आहे त इहो तव्हांखे, जेकॾहिं को सियासतदान इहो वाइदा थो करे त मां तव्हांखे महीने में, 3 महीननि में, 5 सालनि में तव्हांखे सिधो करे ॾींदुमि, इहो कमु पको हूंदो या जुगाड़ी हूंदो? त अहिड़नि झांसनि में न आहे अचिणो। कमु ठहणु सवलो या ड्राइणु सवलो हूंदो आहे। जॻह खे ड्राइण लाइ तव्हांखे घणा ॾींहं घुर्जनि? 10 ॾींहं बि वॾा आहिनि। आहे या न आहे? आवाज़ निकिरे थो नथो निकिरे? ऐं उन जॻह खे ठाहिण लाइ घणो टाइम लॻंदो? जेकॾहिं ठाहिण लाइ वधीक, ड्राइण लाइ घटि लॻंदो त 62 साल ड्राइण में लॻा आहिनि, त ठाहिण में वरी 3 महीना लॻंदा या 5 साल लॻंदा? मूंखे इहो भरोसो आहे त इमरान खान मुल्क जा हालात बहितर कंदो। इहा मूंखे पक आहे, छो जो पाण ईमानदार माण्हू आहे, पर नज़रियो कोन्हे। नज़रियो कोन्हे। इहो नज़रियो जेकॾहिं हुजे हा त 26 साल पार्टी खे थिया आहिनि। 26 सालनि खां पार्टीअ में उन्हनि खे ॿियो को अहिड़ो माण्हू नज़र न आयो जेके पार्टी जो चेयरमैन बणाइनि। कहिड़ो गुमान आहे असांजे लीडरनि खे त असांजी अवाम में अॻुवाणी जा स्किल्स कोन्हनि, उहे अॻुवाणी लाइ क़ाबिल आहिनि। असांजो माण्हू दुनिया में वॾो डॉक्टर बि थिए, असांजो माण्हू मशहूरु इंजीनियर बि थिए, साइंसदान बि थी थो सघे, उन लाइ बि क़ाबिल आहे। वॾो तालीम में निसार सिद्दीकी साहब जहिड़ो नालो बि करे थो सघे, अब्दुल सत्तार ईदी जहिड़ो फलाही कम में बि नालो करे थो सघे, नज़रियनि ॾियण में बि नालो करे थो सघे, वकालत में बि हफ़ीज़ पीरज़ादे जहिड़ो नालो अची थो सघे, एतिज़ाज़ अहसन जहिड़ो नालो अची थो सघे। बाक़ी जे असां नालाइक कयूं त असां लीडर थियण में नालाइक कयूं। इहो हितां जे लीडरनि खे इहा ग़लति फहमी या ख़ुशि फहमी ॾिनी के आहे
इहा इन्हनि खे पंहिंजे दिमाग़ मां कढणी पवंदी ॻाल्हि त हिन क़ौम जा मसीहा सिर्फ़ उहे आहिनि। हिकिड़ो कारकुन केॾो बि कमु करे हमेशा उहो पार्टी जे सरबराह जे हेठां ई थो रहे। छो माना छो जो तूं पार्टी जे सरबराह जो बच्चो आहे या बच्ची आहे त मां तोखे फॉलो कयां, माना क़ाबिलियत तुंहिंजी इहा आहे सिर्फ़, बस इहो न थींदो। ऐं इहे ॻाल्हियूं इंशाअल्लाह असांजे नौजवान औरतुनि ऐं मर्दनि खे गॾु खणी ईंदियूं। मूंखे ख़बर आहे त हिते असांजा दोस्त वेठा आहिनि, न सिर्फ़ु शहदाद कोट जा, इमाम बख्श खां ऐं यूसी इमाम बख्श खां, हेॾां कची पुल कुबे खां, सजावल खां, जितां किथां दोस्त आया आहिनि असांजा। कुझु ॻाल्हियुनि सां मतां उन्हनि खे इतफ़ाक़ न हुजे, हालांकि असांजी टीम जा आहिनि। जेका मां औरतुनि जे हक़नि जी ॻाल्हि कई, पर मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त इंशाअल्लाह गॾु रहो, 3, 4, 5 साल तव्हांखे इहे ॻाल्हियूं बि सम्झ में अची वेंदियूं त छाजे करे इहे चऊं था। आख़िर में तव्हां सभिनी भाइरनि जी, वॾनि जी, बुज़ुर्गनि जी, नंढनि जी, पंहिंजे उमिरि वारनि जी, हम उमिरि वारनि जी ऐं मुंहिंजे नंढड़नि प्यारनि ॿारड़नि जी, हीउ जेको दोस्त नारा हणंदो आयो आहे, हीउ जेको नारा हणंदो आयो आहे जाता काता, ओ तव्हां कहिड़ा नारा हयाव? नारो वञी ॾेखार बाबा, तेज तेज नारो। हिननि ॿारड़नि जी महिरबानी जिन एॾे प्यार ऐं मोहबत सां इस्तक़बाल कयो, लख थोरा। इंशाअल्लाह इंशाअल्लाह त असांजे हिननि कमनि जे करे जेकॾहिं अॼु तव्हांखे शहर नथो मञे, ख़ैर आहे, जे साल खां पोइ, 2 सालनि खां पोइ, 5 सालनि खां पोइ तव्हांखे शहर नथो मञे, ख़ैर आहे। तव्हांजे गुज़ारे वञण खां पोइ बि शहर तव्हांखे नथो मञे, ख़ैर आहे। इंशाअल्लाह तारीख़ तव्हांखे लिखंदी। बैरिस्टर साहब, बैरिस्टर साहब, मज़लूमनि जो यार। आख़िर में हाणे जेके तव्हां ताड़ियूं वॼाईंदव, इहो मां चाहियां थो त इहे तव्हां पंहिंजे लाइ वॼायो। वॾी महिरबानी।